ई धुन ह अब मेरे हुआ खीर बनाई मछली बनाई बनौनिहार पर फर्क पड़ता निर्भय पड़ता। यही राधिका देवी माई के जन्मन करब के हे माई तू ही राम के जन्म दिलू कृष्ण के जन्म दिलू रविदास बाबा के तुलसी बाबा के अम्बेडकर बाबा के तू ही जन्म दिलू आज तोहरे नामवा के गावे के बा। अबीरा वाली मैया हराउर अबीरा वाली मैया हराउर पूजले चला माई हो माई और सभा बीच आके मैया दे दारा हमार परम आदरणीय गार्जीवन रंजन तिवारी बाबा हमार शुभ चिंतक भी हैं। एक एक पोस्ट के शेयर करीले रंजन बाबा के गोर लागत बनी माई हो ए माई ए सूरज के सरिता हो अतल के तलैया रह जा हमारा दादी राधिका देवी के छोट पुत्र भैया तनी के नवा के लेवल उठा दो डेली गावत बनी भैया आ शाकाहारी रहे गो बा तो शक्ति अब भात खा के कतना हो। राधिका देवी माई के छोट बेटा हमार चाचा पुरस्कार दिलन चाचा के प्रणाम बा। हरिंदर राम जी असाऊ 100 रुपया दिले बानी भैया का प्रणाम बा। लाल बाबू राम भैया छितरपुर सैकड़ों रुपया पुरस्कार देनी नमस्कार बा। ए सूरज के सरिता हो अतल के तलैया सूरज के सरिता हो तल के तलैया हम के हई हम तहरा गोदिया में खेले वाला मोई हम तहरा हमारा अविनाश भैया जी हमारा गाज रौरा महान व्यक्ति से दर्शन करौने मुखिया जी मलिकार बहुत बहुत धन्यवाद बा। पुत्र का पुत्र हो जाई पर माता को माता ना हो। मोरी मैया अरे मोरी मैया ए मैया ए मैया हमार बड़का भैया सैकड़ों रुपया पुरस्कार दिले बानी भैया का प्रणाम बा नमस्कार बा। माई हो अब बबुआ के पगरी जगत देवी मैया जेकर केहू ना होला मालिक ओकर भगवान होले भोकल खोल दी मेरे माइक के। अरे बबुआ के पगरी जगत देवी मैया धन होखे तब बोले के लूरो होखे के चाहिए। अगर धन होखे या बोले के लूर ना होई चाचा तब बेटा बा सिविल कोर्ट में बाबू हाई कोर्ट में दौड़त मर जाए। धन होखे तो कोई गरीब के बेटी के बियाह करवा दी। धन होखे 10-20 गो स्कूल बनवा दी। अला तो धन होगे तो बंदूक दूगो किन ली आ चौवर में ट्राई करे के बाद लागी गरीब के कपार पर ठूस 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 लागे चिटफुटावे।
ये भोजपुरी का हो देखो बाप बेटा से के गौना एक छोप गलती चाचा के हम बर्दाश्त ना कर हिसाब किताब लेकिन देखे के बाकी यहाँ माई बहन बेटी सब कोई बैठल बा पहले के ब्यास शिरोमणि सुखनंद अब तो एगो ब्यास से बचल एगो ब्यास के हो ब्यास लोग के दादा सही बात मरब हमनी के तो मूर्ति बनी है 10 गो 12 गो भइल बा लोग नु भोजपुरी के बेचे वाला इहो लोग मरी लोग पे लोग के मूर्ति बनी पैखाना के गेट तर की लोग मैदान फिर के आई इनका लोग के मुंह पर थूक बिक मूर्ति बनल बाबू भिखारी ठाकुर के महेंद्र मिश्र के डॉक्टर राजेंद्र प्रसाद बाबू के अंबेडकर जी के आज के ब्यासो लोग के मूर्ति बनी जहाँ कहनी हता हवा लेकिन एगो ब्यास के मूर्ति बनी शिरोमणि सुखनंदन जादू जब भोजपुरी में सरस रामायण लिख दिलन आज के ब्यास लोग से कह के एगो मनोहर पति लिख दे टुई टुई दारू पी के सुत जाई इस सच्चाई बात बा इहे अलबेला बोलेला तो कहले लोग कि ना ओकरा से ना गाय वो बेसी चूड़ी कसे ए भाई तयरुनवा के लाज के अरुणवा के लाज के बचा दे देवी मैया माई हो आज राष्ट्रपति साहब के गांव में आइल बानी धन हो गई मुखिया जी हम कि बबुआ के पगड़ी अरे जोगा दरधिका मई